सब काम हो रहा है मेरा आपकी कृपा से, सब काम हो रहा है मेरा आपकी। करते हो तुम गुरु जी, मेरा नाम हो रहा है। करते हो तुम गुरु जी। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो। हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है। करता नहीं मैं कुछ भी। करता नहीं मैं कुछ। जी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो। यानी पुत्री दा कारज रचे दा। और इस कारज विच पैह्लें परमात्मा गी कार्ड दित्ता है न्योते दा। परम पिता परमात्मा अग्गें प्रार्थना करना कि बच्ची दा जीवन सुखमय बने। धर्म प्रेमी बंधु, जिस बेल्लै अस कोई शुभ कार्य करने आं घरै विच, ते रिश्तेदारें गी कार्ड दिन्ने आं, डब्बा लेइयै मठेआई दा जन्ने आं, कार्ड लेइयै जन्ने आं। जेह्ड़ा कोई खास होऐ, उत्थै आपे लेइयै चली जन्ने आं, जेह्ड़ा माड़ा मुट्टा होऐ, लाई लुई भेजी। परमात्मा गी कार्ड देना होऐ ते कि'यां देना? सत्संग रखाना ते समझी लैओ, परमात्मा गी कार्ड देना। ते परमात्मा गी कार्ड इस करियै भेजदे, ओह् साढ़ा गूढ़ा रिश्तेदार ऐ, पक्का रिश्तेदार ऐ, जेह्ड़ा पिछले जन्म विच बी ऐ हा, जित्थै बी अस है पैह्ले, पिछले जन्म च, उस बेल्लै बी ओह्दे कन्नै नाता, इस जन्म विच बी ऐ, अगले जन्म विच बी। पक्का रिश्तेदार होआ ना, बाकी आह्ले टुट्टी जाने, अग्गें कोई होर बनी जाना, इत्थै कोई होर। केईं पति बदली ओड़े, केईं स्त्रियां बदली ओड़े, जन्म जन्म, लेकिन परमात्मा दा नाता पक्का रेहा, ओह् नेईं टुट्टेआ। फिर उसी तां कार्ड दिन्ने आं। दूआ कारण एह् होंदा कि हे परम पिता परमात्मा, तू सर्वशक्तिमान, सारे कारज विच आ, सारा कारज निर्विघ्न संपूर्ण होई जा, कोई विघ्न नहीं आंदा। ते त्रीया कारण होंदा कि कोई सत्संग करन जेह्ड़ा औंदा, ओह् आनियै जीवन दा लक्ष्य दसदा ते ज्ञान दिंदा। हर इक जीव गी जीवन विच त्रै चार बारी मोड़ औंदे न, तिन्न चार आश्रमें विच प्रवेश करना। पैह्ला आश्रम होंदा बाल ब्रह्मचारी, ओह्दी आयु 25 साल। जे कोई धी होंदी ते सारें दी धी होंदी, नूंह् कुसै दी निं होंदी, सारें दी धी होंदी। नूंह् कुसै दी। और जिस बेल्लै ब्याह होंदा ते फिर कुसै दी नूंह्। और जिस बेल्लै ओह्दे घर पुत्तर होंदे, फिर मां बनदी। ते जिसलै अपने पुत्तर ब्याहंदी ते जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी औंदी, ओह् नूंह् होंदी ते ओह् सस्स बनी जंदी। इस्सै चाल्ली जीवन बिच दो तिन्न परिवर्तन होंदे लक्षण। पैह्ला 25 साल आदमी बाल ब्रह्मचारी आश्रम होंदा, उसलै धी दा धर्म होर होंदा, बदली जंदा धर्म। समें दे लिहाज कन्नै धर्म बदली जंदा। जिसलै धी होंदी ते ओह्दा धर्म होंदा, में ऐसा कोई कार्य नहीं करां जेह्दे कन्नै मेरे माता पिता गी, मेरे भैन भ्रा शीश निंदा करियै चलदे। एह् धी दा धर्म। फिर जिस बेल्लै नूंह् बनी जंदी, कुतै ब्होई जंदी, फिर ओह्दा धर्म बदली जंदा, दूआ धर्म लग्गी जंदा, पतिव्रता धर्म दा पालन करना। फिर उ'नें केह् करना? पतिव्रता धर्म दा पालन करना, उं'दी बी इज्जत रक्खनी, माता पिता दी बी रक्खनी, जिम्मेवारी बनी। और त्री बारी ओह् केह् बनदी फिर? जिसलै पुत्तर होंदे, फिर मां बनी जंदी। फिर ओह् गृहस्थी आश्रम च प्रवेश होई जंदा 25 साल बाद। और ओह्दे बाद 25 साल दा 50 साल दी आयु च वानप्रस्थ आश्रम। धियां पुत्तर ब्याहियै ते बल्ले बल्ले संसार बिच्चा, धियें पुत्तरें बिच्चा सारें चा अपना मोह पुट्टी लैना ते परमात्मा कन्नै लाई लैना। परमात्मा कन्नै इन्ना मोह लाना जेह्ड़ा घरै कोलू टुट्टी जा। मन ते इक्कै ना, चाहे घर आह्ले गी देई ओड़ो, परमात्मा गी देई ओड़ो, चाहे संसार गी देई ओड़ो। इ'यां उप्परले मनै कन्नै कन्नै होई जाना 50 साल दे बाद असली परमात्मा दे होई जाना। धियां पुत्तर ब्याहियै, सारा कम्म करियै, फिर परमात्मा दे इ'यां रौह्ना घरै बिच, कुसै गी सेक निं होऐ, ते रौह्ना इ'यां जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा। पानियै च कमल फुल्ल रौंह्दा ना, पर अपने आप गी पानी ते निं लग्गन दिंदा। घरै बिच रौंह्दे होई इ'यां रौह्ना, परमात्मा कन्नै जुड़े रौह्ना, घरै कन्नै मुक्त होना। और जिस बेल्लै ब्याह होई जा, गृहस्थी आश्रम च प्रवेश होई जा, फिर उ'नें दोनें पति पत्नी ने जेह्ड़ा घरै आह्ला इक गुरु बनाना चाहिदा। और गुरु कनेहा बनाना चाहिदा ऐ? जेह्ड़ा शिष्य कोला किश मंगै नेईं। गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य से कुछ ना ले, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को तन मन धन सब कुछ दे। गुरु कनेहा चाहिदा? शिष्य कोला किश मंगै नेईं, त्यागी हो। ते शिष्य कनेहा चाहिदा? कदें गुरु मेरे प्राण भी मंगै ते में देई ओड़ां, पर गुरु मंगदा ही नहीं। गुरु मंगने आह्ला उ'नें, गुरु देने आह्ला। फिर दोनें जीवें नाम का सिमरन करना, अच्छे कर्म करने। घर आह्ला जेह्ड़ा पति ऐ, ओह् अपने घर आह्ली गी लक्ष्मी समझे, लक्ष्मी। ओह्दा अपमान नहीं करे। जे ओह्दा अपमान करे ते लक्ष्मी माता भी रुट्ठी जंदी उस घरै बिच, लक्ष्मी माता वास नहीं करदी। जित्थै घर आह्ली दा अपमान हो, माता भी लक्ष्मी रूप है, स्त्री रूप है। और अपने पति गी परमात्मा समझे, पतिव्रता धर्म का पालन करे। और जेह्ड़ा पति ऐ, ओह् भी पत्नी व्रत करे, ओह् भी पत्नी व्रत करे। बड़ियां दिक्खियां स्त्रियां सारियां ओह् ते व्रत रखदियां, अपने घर आह्ले दे नाम रखदियां पानी, भाएं बमार भी होन, चन्न चढ़ै पानी पीना, प्राण निकली जान, केड्डा बड्डा हठ। ते बंदे ने भी रखना चाहिदा, रखदा कोई बंदा? बंदे दा भी व्रत है स्त्री प्रति। भगवान राम ने मर्यादा बनाई, जिसलै सीता गी ब्याहियै आंदा, उन्नै आखेआ, "सीता, मेरे कोला किश मंगी।" उन्नै आखेआ, "मिगी नारायण दा रूप, भगवान मेरे पति बनियै, में केह् मंगां?" ते भगवान राम बोले, "सीता, तू नेईं मंगा दी, तां में तुगी वरदान दिन्ना, वचन दिन्ना। मेरे पिता ने त्रै ब्याह कीते, त्रै रानियां न राजा दशरथ, तिन्न ब्याह कीते। मेरे दादे बाबे पंज-पंज, 10-10 ब्याह कीते। अज्ज छतरी राजे अपने ब्याह कीते। लेकिन सीता, में प्रतिज्ञा करना कि में तेरे सिवा कोई स्त्री गी माता समान और भैन समान और पुत्री समान समझंग, तेरे सिवा अपने जीवन विच दूई स्त्री नहीं आनी।" भगवान राम ने और एह्दा नां रखेआ पत्नी व्रत। अपने कोला बड्डी गी मां समान समझना, बराबर दी गी भैन समान समझना, छोटी गी पुत्री समान समझना। कदें दोए जीव इन्हें धर्म दा पालन करदे करदे भक्ति भावें कट्ठ भी करन ते परमात्मा गी प्राप्त करन। परमात्मा गी मिलदा जिसलै परमात्मा अपने चरणें दी शरण दिंदा ऐ, ते इस जन्म दी भक्ति नहीं होंदी, इस जन्म दी भक्ति। द्वारका शास्त्री ने जन्म लिया शेरी, स्कूल पढ़ने गया, मास्टर लगा, ते मास्टर लगे ते भक्ति तपस्या कुत्थै कीती? फर्श पर चुक्कियै परमात्मा ने अर्श पर बठाई ओड़ेआ, सिंहासन पर बठाई ओड़ेआ और उसी त्याग भी दित्ता, ज्ञान भी दित्ता। भक्ति पिछले जन्म। असें कुत्थै इस जोग हे, कोई इन्ने पढ़े लिखे नहीं, असें भी परमात्मा ने दिन रात उतनी परमात्मा ने।